यार, ऊपर को आवा फिर तो ना चढ़ना ही पड़ा रहा, फिर उतरना ही कर्म पड़ा। उसका साथ देण लाग रहा था। बिल्कुल, बिल्कुल, कर्म ना। इतने बोले, इतनी देर में तो निकल को आ रहा हूँ, गेट में कर पाछो निकल गया, निकल गया, फेर आंगा घरां बड़ गया। अच्छा, इसके गेट बंद कर रखा था कि न्यू? यो गेट न्यू था। दिख रहा था, न्यू था। था जी तो। अच्छा। ये तो कच्चा में था। फिर या उसके मेरा भरोसा है, कई देर कोन बोली, वो खड़ा रहा। बाद में उसने सही खड़ा रहने के बाद में फिर क्या बोली, है बहन चो कमीन, है कौन यो? तो भाई, सलेमगढ़ गांव के अंदर मैं मौजूद हूँ और लगातार आप नंगा चोर का आतंक देखने लग रहे हो। आपने मदन हेड़ी की वीडियो देखी थी, फरमाना की देखी थी, और उसके बाद है ना, वो अब यहाँ सलेमगढ़ गांव के अंदर है ना, पिछले हफ्ते यहाँ पर अपना आतंक मचा गया। दिखा दे कैमरामैन सतीश, सलेमगढ़ पीछे जो ये पिछला मकान है, पहले तो इसको शिकार बना, और फिर इसके बाद है ना, पूरा परिवार, देखो ये आंगन दिखने लग रहा, यहाँ सुत्या था, और बिल्कुल डर नहीं, कोई दहशत नहीं उसके अंदर, निडर होके, मतलब, सारा परिवार सुत्या होंदे भी भीतर जा बड़्या। और मतलब, वो काम, कोई शरीर पर कपड़ा नहीं, किसी तरह की कोई बात नहीं, कोई डर नहीं, कोई शर्म नहीं, बेशर्म में है, और सारी हद पार करी, अंदर घुस्या, परिवार ने दाऊं देख्या और पूछांगे के कुछ बात रही। भाई साहब, राम राम। के नाम भाई साहब? महावीर है। अच्छा, के कुछ है, किस टाइम बड़्या था वो घर आपका? वो 2:30 के, 2:45 के बीच में बड़्या था। दीवार फांद के बड़्या था, गेट खुल गया? खुला था। यो गेट हमें बंद कोन कर पाए, यो रात ने हम आँख लाग गई म्हारी तो, यो गेट खुला रह गया। वो गेट की पूरी सेफ्टी मिल गई फिर इसने। बड़ गया, बड़ के भीतर तक इधर 2 मिनट 3 मिनट खड़े भी रहे वो। इसने देखा फिर। इस भाई ने? ना। अच्छा, लेडीज ने? हाँ, लेडीज ने देखा। या फिर कई देर बाद में मेरा चक्कर में थी। यो को तौलिया ढूंढदा हुआ, कौन नहाया होगा। इस चक्कर में या कई देर बोली। बिना कपड़े लगे न लगे कि मैं या तौलिया। हाँ। अच्छा। वो किमें कौन था, कच्छा कच्छा में था जी तो। अच्छा। ये तो कच्छा में था। फिर या उसके मेरा भरोसा है, कई देर कोन बोली, वो खड़ा रहा। बाद में उसने सही खड़ा रहने के बाद में फिर क्या बोली, है बहन चो कमीन, है कौन यो? इतना कहंदे यो इस गेट में वापसी निकल गया। इनने गया, फिर इनने गया, न्यू कोन देखा। फिर हम बैटरी बुटरी मारी, इनने घूमे भी हम, हमें नजर नहीं आया, हमने कोन पाया। अच्छा, थोड़ा बता सको, इस में कड़ाही किस तरह बैठे थे आप, किस तरह तो कड़ा कड़ा कुकर का था? वो देखो, वो डरदा तो है ही नहीं, आप बताओ, वो मतलब यहाँ खाट लग रही थी? दो खाट उरे लग रही थी। दो खाट उरे? दो खाट, दो आदमी उरे सुते। अच्छा, दो उरे सुते। दो उरे सुते। हाँ। तीन बरंडा में सुते। तीन बरंडा में, पांच हो गए। पांच हो गए, दो कमरे में सुते। सात हो गए। एक बार सुते हमें। आठ हो गया। आठ हो गए। हाँ। आठ आदमी भीतर गया वो सीधा। वो कई देर खड़ा रहा वो। कई देर खड़ा होने के बाद में वो 2 मिनट रहा, 3 मिनट रहा, मैंने देखा कोनी। इसने देखा वो ने। अच्छा, आठ आदमी हुए पाछे, नू बेरा सारा टाबर सुत्या, हाँ। बस लठा तळै आ गया तो जिंदा ही मार दी। जिंदा ही मार दिया। तो बस लिकड़ गया, उसकी किस्मत अच्छी थी। जे हमारी आंख ना लगे नी, तो वो जिंदा जावे भी कोनी यार। डर भीतर में है ही नहीं। बिल्कुल ही कोन डर। डर होंदा तो आवे ही कोनी यार। डर हुआ तो वो बड़ा कोनी यार। कौन सा कमरा लग जाने की कोशिश करी होती? वो या सीधा यहाँ से गया। अच्छा, इसमें? हाँ, उरे खड़ा हो गया, पंखा चला नहीं। अच्छा। इस पंखे की सीध में। उरे खड़े हो गया? हाँ, उरे खड़ा हो गया, सीधा, उरे। हाँ। उरे आगे नहीं खड़ा हो गया। हाँ। दो, एक मेरा भाई भी भीतर सुत्या, एक मेरा भणोई सुत्या, दो भीतर सुत्ते, उरे बू थी। या उरे मेरी माँ सुत्ती, दो उरे और सुत्ते, दो उस कमरे में सुत्ते, दो बाहर सुत्ते, एक बार मैं सुत्या बाहर। कितने सदस्य घर में? कम से कम 8-9 सदस्य थे। 8-9 है। 8-9। ठाडा मकान भरया है। ठाडा मकान भरया है। मतलब फिर उरे खड़े है कि होती? आ बू सुत्ती सामने, आ बोली, हाँ। या बोली का है। उरा आवश्यक है जी थोड़ा। नुन्ना देखो आंटी आप। उसका नहीं देखो, कैमरे का नहीं देखो। हाँ, तो कहने लग रहे, उरे खड़ा हो गया। उरे नहीं बाबू देखा। आ सोचा भाई भाजी होगा। भाई आया गर्मी में, तौलिया टोंदा होगा। गर्मी के टाइम ना आया होगा। ना होंदा होगा। फिर आए कहे खड़े रहो, खड़े रहो, कह रहे। जद या कोनी सुनाई करी। खड़े आ गाल काढ़ी के, बोले, "बहन चो कुत्ता है कौन?" इतनी मैं अठे सुती, मैं क्यों गयो है? इतने बोले, इतनी देर में तो निकल को आ रहा हूँ, गेट में कर पाछो निकल गया, निकल गया, फेर आंगा घरां बड़ गया। अच्छा, इसके गेट बंद कर रखा था कि न्यू? यो गेट न्यू था। दिख रहा था, न्यू था। सिर्फ खिड़की खुली थी। अच्छा। हमने अरली को ला रखी, अरली तो लागे सेफ्टी होती यार, ऊपर को आवा फिर तो ना चढ़ना ही पड़ा रहा, फिर उतरना ही पड़ा। कर्म उसका साथ देण लाग रहा था। बिल्कुल, बिल्कुल, कर्म ने साथ दे दिया, वो बच के निकल गया। जे हमारी आंख लाग खुल जावे तो वो के जा सके था। मदन हेड़ी फरमाना में भी वीडियो वायरल हो रही है, वो भी वहाँ भी बिना कपड़े है, वही है। वही है, वही, वही है। देखो भाई, कई साथी ने कहेंगे भाई यो एक के जगह कुकर है इसका है, तो वो ना लगातार 2 या 3 दिन के बाद अलग-अलग गांवों का शिकार बना हुआ है। मतलब जिस काम में सख्ताई हो जाए तो उसकी छोड़ दे है, फिर उसका 10 किलोमीटर आगे जा पहुंचा, कड़िया 20 पहुंचा, आड़े तो बहुत दूर आया वो। आड़े तो बहुत दूर आया। और देखा ही पहली बार हमने तो, इसा देखा भी कोन चोर। हम तो ऐड हो गए, इसा चोर देखा कोन। हैं? पहली बार देखा ऐसा चोर। इस तरह का कदे भी जिंदगी में वाक़या ना, नहीं। ना, मतलब ही कोनी होया है, कोनी कदे ऐसा वारदात। इब भाई साहब, वो दिन पाछे भीतर में तो नू तो होगी कि कुआड़ का ताला ला दिया। ताला ला दिया, हमने तो नींद कोनी आंदी। नींद कोनी आंदी। हाँ, ये टाबर तो न्यू कह, हमने तो नींद कोनी, गेला सोवै कोई, छोरी गेला सोवै कोई, बहू सोवै ही कोनी। सारी सारी रात की नींद हो रही है, ये दिन में नींद पूरी करा। रात में वाही बात याद रहे। बात याद रहे। मेरा अपना बिगड़्या कुछ नहीं, लेकिन कसर किमे छोड़ी नहीं। कसर किमे छोड़ी कोनी। अच्छा। बिगड़्या किमे नहीं। डर बिठा दिया। डर बिठा दिया। अच्छा, एक बात और देखां भाई साहब, देखो लगातार है, उड़ै भी गया, उड़ै भी गया, मतलब उसकी जो बेशर्मी की हद है नी, तो नुकवा है, मतलब नीरज होगा नी तो और होगा। तो पहले दिन तो ऐसा होगा, मतलब एक आदमी प्रशासन का, गाम का, किसके, सबके मुंह में आंगली फेरण लाग रहा है। हाँ, आंगली फेरण लाग रहा है। आंगली फेरण। पकड़ने में कोनी आवै। पकड़ने में कोनी आवै। पकड़ने में तो न्यू अभी देखो, कानून के हाथ तो लंबे हैं, लेकिन टाइम नहीं लग रहा है। अच्छा, और तो टाइम लग रहा है। टाइम लग रहा है। टाइम लगा, पकड़े भी जा, काम तो सारे हो गए, टाइम लगा। तो एक और मैं बताऊं आपने, पिछली वीडियो में आपने देखा था भाई, सोना है, चांदी है, लगातार ये चीजें करें। और पिछला मकान में गाड़ी भी खड़ी थी, मोटरसाइकिल भी खड़ा था, ट्रैक्टर भी खड़ा था, इन चीजों का हाथ नहीं लांदा। एबीसी थी, गाड़ी थी, बोलेरो गाड़ी खड़ी है, दो ट्रैक्टर खड़े हैं, कंबाइन बड़ी खड़ी है, कम सात आठ साधन खड़े हैं। अपनी रसोई रसाई कोनी थी क्या अड़ै? रसोई कुछ भी नहीं। वो उड़ै तै कई देर खड़्या रहने के बाद में, 2 मिनट रहा, 3 मिनट रहा, खड़्या होने के बाद में फिर उन्नै दिखे भीतर तो उसकी हिम्मत कोनी पड़ी, दो मलंग सुत्ते हैं जणू। इतनी तो हिम्मत कोनी, बात इसने जगा तो दिया रहूंगा नहीं, तो कह रहे ना पकड़ा भी जावर वो, या हिम्मत कोनी करी इन्होंने जगाने की। पिछला मकान में नहीं, और दूध दाध पी के आया फ्रिज में? हाँ, हाँ, दूध पी गया है, नहा के भी आया वो फ्रिज, वो उसमें नहा के भी आया है, फ्रिज में दूध भी पिया है। और उन्होंने परली साइड बताओ। परली साइड में तो खातियां का तो ऊपर चढ़िया चुबारा में, भीतर सुत्या उसका रली मार दी भीतर ले। एक जना की काटड़ी खोल दी, बाहरला पासा लैटरिन बैठ्या। फिर उसके कैमरे मारे उड़ै को, कई जगह बोला उड़ै को नंगा आया, फिर वो कच्छा उरे टांग रहा था और नंगा फिरा था। हाँ, वही सीन है बिल्कुल। वो उसने कच्छा सीने में टांग रहा है और नंगा फिरा है। तो भाई देख सकते हो आप। हाँ भाई साहब, क्या करें? आड़ै न्यू है भाई साहब, आड़ै फिर इस कोठी में फिर पड़ोसियां में, आड़ै दूध पिए है फ्रिज में ते। फ्रिज में दूध पिया नहीं, उस टाइम भी यो नंगा था। फ्रिज तो फिर दूध दाध पी गए, चलिया नहीं, फिर कच्छा पहरया यो। जी करे तो पैर ले, जी करे काट दे। यो चक्कर है। बेशरम है जमा। हाँ, धाप के बेशरम है। जै वो था जी, आड़ै माणस माणस पकड़ ले होती भाई, को लुगाई छोरी, के दिखाओ भाई? के दिखाओ भाई, के दिखाओ? फिर वो कुटे जावे, वो आपके पैरे पे कोन जावे फिर, वो आपके पैरे पे कोन जावे, पहले तो उसकी जान जावे फिर। हमने आँख खुल जाए तो उसकी जान जावे, 100% उसकी जान ही जावे, वो बच्चे की कोन जावे फिर। ठीक बात है। तो भाई आपका क्या कुछ मानना, आप भी अपनी राय साथ के साथ कमेंट बॉक्स में रख दो। और जहां भी आपके क्षेत्र में इस तरह की घटना हो तो आप प्रशासन को बताओ, पुलिस को बताओ, किसी को भी बताओ, 112 बताओ और कमेंट में अपनी राय रखो। अगर कोई भी किसी तरह का, अगर कोई जानकारी देनी तो हमें फोन करके आप जानकारी दे सकते हैं, हमसे भी बातचीत कर सकते हैं। और जरूर बताओ भाई किसके साथ इस तरह की घटना होने लग रही है, जरूर बताओ। और वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करो। सीधी तस्वीर सलेमगढ़ गांव से देखने लग रहे हो ग्रेटर हरियाणा न्यूज के माध्यम से। मैं हूं संजय धवन चैनल। जय हिंद, जय हरियाणा, वंदे मातरम।